आगम्यवस्वतो अभयं पुनर्तो अन्यं मनस्पते भागे नास्यतां नैसितां नासिकीपते ॐ नमो भगवते रुद्राय अच्युताय नमः वाहनं वृषभो यस्य भासते कण्ठाभूषणं वाणे शक्तिधरं वन्दे पकाराय नमो नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ वां प्राणानां ग्रन्थेषु रुद्रो माविशान्तकः तेनानेन आप्यायस्व नमो भगवते रुद्राय ॐ उत्तराङ्गरुद्राय नमः यत्पुत्रस्कृतं देवं सर्वव्यापिनमेश्वरं यल्लिङ्गं पूजये नित्यं यकाराय नमो नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ यं यो रुद्रो यो अग्नो यो अप्सुया ये ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै